1 घंटा से खने ली ट्रैक्टर लेके अभी लेना आवल देख जाके कहा बा ना जाए जाइबा कि ना ए भैया खैनी पसारे में काम मिल जाए ए भैया खैनी पसारे में काम मिल जाए ए हां मिल जाई केना गई आवा है ने होय सारा बड़ा मौगा बारी घोकरी में बुलावो तभी ए बकलोल के कहने खनी के काकी तुरे के ते सब खनी के पतैन टूट देला सब हमार पूंजी डुबा देलस बकलोल कही का बकलोल बालो तब का हो तो 50 रुपया में तारा चालाक जाना मिलबो ना करिए सर जान जाइए देख कुछ हो जाए क्योंकि कानो कान खबर ना लगे चाहिए एकदम ना लगे है ना पसार है औ होकरा के होने पसार अरे साला हे लड़का के कहां पर हमार घर बताई हमार घर जामो बाजार हवे हमनी के वीडियो बनावे निशन सलाम तोरा पहले ही कहने की क्यों खबर ना चले के चाहिए आहा जतारी रे हटबो ऑफिस में जाता नहीं साला साहेब हो गइल बा सुबह ऑफिसर साहब खानी पड़ता रहता तो का तू घर में चोरी नहीं किनु करो तो ऑफिस कहां बा सब बस बाबू तार कहां घर जामो बाजार मेहनत कर तार बाबूजी के का नाम है महाराज हमरा एगो बात समझ में ना आवेला मेहनत करतनी हम हमरा बाबूजी के नाम काहे खातिर पूछतनी चेक करतनी कि मरद के लइका हुआ कि हमरा जाति के चल काम दिवा तनी चोए काम चाहिए हाँ मिल जाई लेकिन एगो शर्त बा बाग महाराज कौन शर्त बा कोनो शर्त खातिर हम तैयार बानी राती के बड़ा डर लगता शायद भूत उठा होता बाग महाराज हम बानी नु अच्छा ठीक बा लग सुतबो ना सोच लो 400 दे ना रहो तो रुको ना 100 रुपया और ले लो मोटिया पसार पाग बुरी मोटिया में तो हमरा से केहू जीतबे ना करी देखो भी नौटंकी को के दिखाओ तनी अरे बाप रे बड़ा डांटे रुआइल बनी कर साला ते बैठा बरी रुक जो तोरा के साजी के बताओ तनी साजी का बताइबो पैसे ना देम का पैसा ना देबो हम अपना माई से को के आई बनी कि साजीगन कमा के मीट किन के लिया ना के बनू तो करिए बो करे आयो भेने घुमा ना हेने दौड़ल जाई चल हाय फ्रेंड्स ये हमारे को भगना होवे ठीक बा एकरा संग मजाक कोई नहीं छोड़ पार्टनर ई का रे फुटबॉल मुइया धोके लाते बानू आकाश में जाई धर मार लाते मार लाते जा टूट गई